कुपवाड़ा जिले दी माछिल थाह्रै पर सुरक्षा बलें कन्नै टाकरे च मारे गे द'ऊं आतंकवादी। दो एके राइफलां ते युद्ध आह्ला लेखा गोला बारूद होआ बरामद। उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ होरें आखेआ जे उत्तर पूर्व दे विकास बिजन मुल्खा दा विकास रौह्ग अधूरा। प्रधानमंत्री मोदी होरें कर्नाटक चुनां रैली गी कीता संबोधित, आखेआ जे कांग्रेस दी सारी सियासत बंड करो ते हुकूमत करो पर आधारित, हिंसा पैदा करने ते कनून व्यवस्था च विघ्न पाना कांग्रेस दी पंछान। ते सरकार तौले गै स्कूलें दे पाठ्यक्रम च शुरू करोग एनिमेशन गेमिंग, आखेआ सूचना प्रसारण सचिव होरें। नमस्कार, डोगरी खबरें च तुं'दा स्वागत ऐ। हून खबरां विस्तार कन्नै। कुपवाड़ा जिले दे माछिल इलाके दी पिचनार थाह्रै पर अज्ज बडलै सुरक्षा बलें कन्नै होई दी इक टाकरे च द'ऊं आतंकवादी मारे गे न। पुलिस मताबक फौज ते जम्मू कश्मीर पुलिस दी सांझी टीम आसेआ माछिल इलाके च घेराबंदी करियै तलाशी मुहिम शुरू कीती गेई। एह् कार्रवाई उत्थै किश आतंकवादियें दे छप्पे होने दी खुफिया जानकारी दे बाद शुरू कीती गेदी ही। शक्क आह्ली थाह्रै दे कोल पुज्जने पर आतंकवादियें सुरक्षा बलें पर गोलियां चलाना शुरू करी दित्तियां, जिस करी उत्थै टाकरा शुरू होई गेआ ते द'ऊं आतंकवादी मारे गे। मारे गेदे आतंकवादियें दी पन्छान कीती जा करदी ऐ। मारे गेदे आतंकवादियें कोला दो एके राइफलां, एके 47 राइफलें दियां छे मैगजीनां, 159 रोंद गोलियां, दो हैंड ग्रेनेड ते पाकिस्तानी करंसी समेत युद्ध आह्ले लेखा हथेआर ते गोला बारूद बरामद होआ ऐ। उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ होरें आखेआ ऐ जे उत्तर पूर्व दे विकास बिना मुल्खा दा विकास अधूरा रौह्ग। असम च डिब्रूगढ़ यूनिवर्सिटी दे 21वें दीक्षांत समारोह गी संबोधित करदे होई श्री धनखड़ होरें आखेआ जे उत्तर पूर्व दियां अट्ठ रियासतां सच्चें गै मुल्खा दी अष्टलक्ष्मी न ते उंदा विकास मुल्खा लेई बड़ा म्हत्तवपूर्ण ऐ। उपराष्ट्रपति होरें डिब्रूगढ़ दे कुदरती शलैपे ते जपासम दी बी सराहना कीती। उ'नें विद्यार्थियें पर जोर पाया जे उ'नेंगी गैर रिवायती कम्में दी बी कोशश करनी लोड़चदी, कीजे नवाचार कन्नै गै तरक्की हासल होंदी ऐ। उपराष्ट्रपति होरें आखेआ जे विद्यार्थियें, उंदे माता-पिता ते अध्यापकें लेई जीवन दा इक मोड़ ऐ ते विद्यार्थियें गी समाज दी बेहतरी लेई जरूर योगदान देना लोड़चदा। उ'नें आखेआ जे सरकार दे समर्थन कन्नै हून विद्यार्थी अपने विचारें गी कार्रवाई च बदली सकदे न। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ ऐ जे कांग्रेस दी पूरी राजनीति वोटें ते राज करो उप्पर आधारित ऐ। उ'नें आखेआ जे कांग्रेस गी हिंसा पैदा करने ते कनून व्यवस्था गी बिगाड़ने गित्तै जानेआ जंदा ऐ। प्रधानमंत्री होर कर्नाटका दे दक्षिण कन्नड़ जिले दे मूडाबिद्री च इक रैली गी संबोधित करा करदे हे। मई 10 गी होने आह्ली असैंबली दे चुनाएं गित्तै इक हफ्ता रेही गेआ ऐ ते हर राजनीतिक दल दा चुनां प्रचार तेज रफ्तार कन्नै चला करदा ऐ। मोदी होरें आखेआ जे भाजपा कर्नाटक गी देश च नंबर 1 रियासत बनाने दी कोशश करा करदी ऐ, जिसलै कि कांग्रेस इसी पार्टी दा एटीएम बनाने दी कोशश करा करदी ऐ। कर्नाटक च पैह्ली बारी मत देने आह्ले मतदाताएं गी अपील करदे होई मोदी होरें आखेआ जे उंदा वोट रियासत दे भविष्य दा फैसला करने गित्तै बड़ी अहमियत रखदा ऐ। ऐसे एंटी नेशनल लोगों पर दर्ज मुकदमे ना केवल वापस ले लेती है, बल्कि उन्हें छोड़ भी देती है। समाज के विभिन्न वर्ग एकजुट होकर एंटी नेशनल लोगों का विरोध करते हैं, लेकिन रिवर्स गियर कांग्रेस दूसरी दिशा में चलती है और ऐसे ही एंटी नेशनल लोगों से चुनावी मदद लेती है। तोआईं गै कांग्रेस नेता प्रियंका गांधी वाड्रा होरें बिदर च इक जनसभा गी संबोधित कीता ते ओह् दूई सभा गुलबर्गा जिले च करङन। सूचना ते प्रसारण मंत्री अनुराग ठाकुर होरें आखेआ ऐ जे कर्नाटक च कांग्रेस ने बजरंग दल उप्पर पाबंदी लाने दा वायदा करी ते इसी पीएफआई उग्रवादी संगठन कन्नै बरोबर दस्सियै इक बारी फ्ही अपनी सांप्रदायिक चरित्र दस्सेआ ऐ ते राष्ट्रवादी संगठनें दे विरोध च अपनी नफरत दस्सी ऐ। अपने ट्वीट च ठाकुर होरें दस्सेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ने पैह्ले गै पीएफआई उप्पर प्रतिबंध लाए दा ऐ। उ'नें आखेआ जे लोकें गी एह् भुल्लेआ नेईं ऐ जे कांग्रेस ने उग्रवादी संगठन इंडियन मुजाहिदीन दा बचाव कीता हा। मंत्री होरें आखेआ जे कांग्रेस ने राम मंदिर दा विरोध कीता हा ते उंदे अस्तित्व गी गै चुनौती देई दित्ती ही। गुजरात हाई कोर्ट ने कांग्रेस नेता राहुल गांधी होरें गी उपनाम मोदी उप्पर कीती गेदी टिप्पणी दे मानहानि दे मामले च अंतरिम राहत देने च इनकार करी दित्ता ऐ। न्यायाधीश हेमंत हुंदे बैंच ने कल मामले दी सुनवाई कीती ते गर्मियें दी छुट्टियां परैंत फैसले दी घोशणा करने दा फैसला कीता। गांधी होरें हाई कोर्ट च आपराधिक मानहानि दे मामले च दोश खत्म करने, 2 ब'रें दी जेल दी सजा गी निलंबित करने दी अपील कीती ही। गांधी होरें गी आपराधिक मानहानि दे मामले च सूरत ट्रायल कोर्ट ने 2 ब'रें दी जेल दी सजा सुनाई ही, जेह्दे परैंत उंदी संसद दी सदस्यता खत्म करी दित्ती ही। सेहत ते परिवार कल्याण केंद्रीय मंत्री डाक्टर मनसुख मांडविया होरें अज्ज मुल्खा च अंगदान ते उनेंगी परतियै लाई दित्ते जाने दी स्थिति दा जायजा लैता। सेहत मंत्रालय ने दस्सेआ जे अंग परतियै लाए जाने खरा मता बाद्दा होआ ऐ। 2013 च 5000 कोला बधियै मामले 2022 च 15,000 तोड़ी पुज्जी गे न। मंत्रालय ने दस्सेआ ऐ जे अंग ते कोशिका ट्रांसप्लांटेशन संगठन कन्नै बेहतर तालमेल करियै हून मृत अंगदानकर्ता दे मकाबले मते अंग परतियै लाने लेई इस्तेमाल कीते जा करदे न। मंत्रालय ने दस्सेआ ऐ जे केंद्रीय सेहत मंत्रालय दे दिशा निर्देशें मताबक मंत्रालय दी तरफा अंगदान गी बढ़ावा देने ते परतियै लाए जाने दी नीतियें च होर सुधार लेई अंतर्राष्ट्री सतह पर अपनाए जा करदे तरीकाकार दी सिखलाई शुरू करी दित्ती गेई ऐ। केंद्रीय कृषि ते करसान कल्याण मंत्री नरेंद्र सिंह तोमर होरें कृषि क्षेत्र गी पेश नमें दौर दियें चुनौतियें दे असरदार तरीके मकाबले लेई नमीं तकनीकें गी अपनाए जाने दी जरूरत उप्पर जोर पाया ऐ। उनें आखेआ जे कृषि क्षेत्र च पानी ते हैल दे गलत इस्तेमाल गी असरदार टेक्नोलाजी दे इस्तेमाल कन्नै घट्ट कीता जाई सकदा ऐ। नमीं दिल्ली च अज्ज सोनी फसल दी मुहिम लेई कृषि टेक्नोलाजी बारै राष्ट्रीय कांग्रेस गी संबोधित करदे होई तोमर होरें आखेआ जे सरकार आसेआ कीते गेदे लगातार जतनें कारण मुल्खा च पिछले 8 ब'रें दौरान हैल दी उपलब्धता च बाद्दा होआ ऐ। उनें आखेआ जे तकरीबन 2,50,000 करोड़ रपें दी सब्सिडी करसानें गी हासल कराई जा करदी ऐ। उनें रियासतें गी आखेआ जे ओह् नमो यूरिया ते नैनो डीएपी दा इस्तेमाल गी बी बढ़ावा देन। उनें औने आह्ली चुनौतियें गी ध्याना च रखदे होई कृषि क्षेत्र च शोध उप्पर ध्यान केंद्रित कीते जाने दी जरूरत उप्पर बी जोर पाया। इस मौके पर मंत्री होरें स्कीमें दी बेहतर अमलावरी लेई कृषि क्षेत्र दे आंकड़े सरबंधी कृषि मैपर नांऽ दी एकीकृत ऐप दी बी शुरुआत कीती। ऑपरेशन कावेरी तैह्त हुनै तोड़ी तकरीबन 3200 भारतीयें गी संकट आह्ले सूडान थमां कड्ढेआ गेआ ऐ। इस ऑपरेशन तैह्त सरकार सूडान थमां भारतीय नागरिकें गी कड्ढियै सुरक्षित घर पजाने लेई अनथक तरीके कम्म करा करदी ऐ। विदेश मंत्रालय दे प्रवक्ता अरिंदम बागची होरें दस्सेआ ऐ जे अज्ज 231 मुसाफर अहमदाबाद पुज्जे न ते छड़े 338 भारतीयें गी लेइयै 11मीं उड़ान बी जद्दा थमां नमीं दिल्ली पुज्जा करदी ऐ। विदेश मंत्रालय ने दस्सेआ जे तकरीबन 3500 भारतीय ते 1000 भारतीय मूल दे लोक सूडान च फसे दे न। केंद्र ने अज्ज सुप्रीम कोर्ट च दस्सेआ ऐ जे कैबिनेट सैक्रेटरी हुंदी अगुवाई च इक कमेटी गठित कीती जाग, जेह्ड़ी कि इक्कै लिंग आह्ली जोड़ियें दी चिंताएं गी नबेड़ने गितै प्रशासनिक गैं चुक्कने जाने दी संभावना दा पता लाग। इस गल्लै दा पता उंदे ब्याह् गी कनूनी मान्यता दित्ते जाने दे अलावा लाया जाग। सॉलिसिटर जनरल तुषार मेहता होरें केंद्र पासेआ पेश होए दे चीफ जस्टिस डी वाई चंद्रचूड़ हुंदे नेतृत्व आह्ले जज्जें दे संवैधानिक बैंच गी एह् गल्ल दस्सी ऐ जे लिंग आह्ले विवाह गी कनूनी मान्यता दित्ते जाने दी दलीलें गी बैंच दी सुनवाई करै। सरकार इ'नें सुझाएं दे बारे च सकारात्मक ऐ ते इस सरबंधा च चुक्की जाने आह्ली प्रशासनिक गैं दा बी पता ला करदी ऐ। केंद्रीय वित्त मंत्री निर्मला सीतारमन होरें कल दक्खनी कोरिया दी इंचोन थाह्रै पर एशिया विकास बोर्ड दी सालाना बैठक दे बक्ख बाह्रे बैंक दे प्रधान हुंदे कन्नै द'ऊं पक्खी मामलें पर गल्लबात कीती। मामले सरबंधी मंत्रालय मताबक दौनें नेताएं बश्कार इस गल्लबात च भारत च आधुनिक टेक्नोलाजी दे क्षेत्र च भविष्य दे निवेश उप्पर आधारित रेही। सीतारमन होर एशिया विकास बोर्ड दे बोर्ड ऑफ डायरेक्टर्स दी 56मीं सालाना बैठक च हिस्सा लै करदे भारतीय प्रतिनिधिमंडल दी अगुवाई करा करदियां न। एह्दे अलावा ओह् निवेशकें ते द'ऊं पक्खी मामलें सरबंधी बैठकें च बी हिस्सा लै करदियां न। शंघाई सहयोग संगठन दे विदेश मंत्रियें दी द'ऊं रोजा मीटिंग कल गोवा च शुरू होग। इस बैठक च अट्ठें देशें दे विदेश मंत्री हिस्सा लैङन ते पाकिस्तान ते चीन दे मंत्रियें बी इंदे च हिस्सा लैने दी मेद ऐ। भारत ने पिछले ब'रे सितंबर म्हीने एससीओ दी चेयरमैनशिप सांभी ही ते इस ब'रे दी मेजबानी करोग। रूस, भारत, चीन, पाकिस्तान ते चार मध्य एशिया दे देश कजाकिस्तान, तजाकिस्तान, उज़बेकिस्तान शंघाई सहयोग संगठन दे सदस्य न। केंद्रीय सूचना ते प्रसारण सचिव अपूर्वा चंद्रा होरें आखेआ ऐ जे सरकार तौले गै स्कूलें दे पाठ्यक्रम च एनिमेशन, गेमिंग ते वीएफएक्स गी शामिल करग। ओह् अज्ज मुंबई च एफआईसीसीआई फ्रेम्स दे उद्घाटन सत्र च बोला करदियां हियां। उ'नें आखेआ जे इस गल्लै दी बड़ी जरूरत ऐ जे भारत एनिमेशन, गेमिंग दे मामले च दुनिया दा मुकाबला करै। चंद्रा होरें यकीन दोआया जे सरकार एनिमेशन ते गेमिंग गितै लोड़चदी जनशक्ति पैदा करग। उ'नें घोशणा कीती जे मुंबई दे गोरेगांव सिटी च उत्कृष्टता गितै राश्ट्री केंद्र बनाया जाग। महाराष्ट्र सरकार ने एह्दे लेई 30 एकड़ भूमि आवंटित कीती ऐ। जम्मू कश्मीर ते लद्दाख पीआईबी दे क्षेत्रीय एडिशनल डायरेक्टर जनरल राजेंद्र चौधरी होरें अज्ज आखेआ जे केंद्र सरकार दे जतनें, नीतियें ते प्रोग्रामें दे श्रेष्ठ प्रसारण लेई ते असरदार संपर्क लेई केंद्रीय सूचना प्रसारण मंत्रालय, जम्मू कश्मीर सूचना ते जनसंपर्क मैह्कमे ते केंद्र सरकार दे मैह्कमे बश्कार तालमेल ते सैह्योग गी जरूर मजबूत बनाया जाना लोड़चदा। चौधरी होरें एह् गल्ल प्रेस इंफॉर्मेशन ब्यूरो जम्मू दी तरफा लोआई गेदी अंतर मीडिया प्रचार तालमेल कमेटी दी बैठक दी प्रधानता करदे होई आखी। राजेंद्र चौधरी होरें मन की बात दे 100 एपिसोड, लद्दाख च टी20 ते जम्मू कश्मीर च आयोजित गुजरात ते महाराष्ट्र महाराष्ट्र राज्य स्थापना दिवस समारोहें दे शानदार तरीके कन्नै प्रचार करने लेई जम्मू कश्मीर च स्थित मीडिया यूनिटें दे जतनें दी सराहना कीती। पीआईबी जम्मू दे सेंट्रल ब्यूरो ऑफ कम्युनिकेशन जम्मू कश्मीर ते लद्दाख दे ज्वाइंट डायरेक्टर गुलाम अब्बास होरें अपने संगठन दी कारकर्दगी दा ब्यौरा पेश कीता। इस बैठक च जम्मू दे बक्ख-बक्ख मीडिया यूनिटें ते मैह्कमें दे नुमाइंदे शामल होए, जिंदे च डीडीके जम्मू दी कार्यक्रम अध्यक्ष सुश्री रेणु रैना, डीडीके जम्मू दे डिप्टी डायरेक्टर रमेश रैना, रक्षा मैह्कमे दे उधमपुर पीआरओ लेफ्टिनेंट कर्नल पीएस सिद्धू ते होर दूए अधिकारी शामल होए। प्रोग्राम है हमारे यूथ क्लब, महिला मंडल से, पूरे भारत सरकार में। जो जर्नलिस्ट होते हैं, कम्युनिकेटर्स बनते हैं, उनकी ट्रेनिंग होती है। A program of 7 days which is known as One Week, One Lab. जो हमारे आज के विषय हैं, तकरीबन हम उसमें कवर करते हैं। की जानकारी लोगों तक तभी पहुंच पाएंगी जब हम सारे media units, Ministry of Information Broadcasting के और बाकी जो डिपार्टमेंट्स पब्लिसिटी से जुड़े हैं, जैसे स्टेट का डीपीआर डिपार्टमेंट है, जब वो एक प्लेटफॉर्म पे आके अपनी इंफॉर्मेशन को एक दूसरे के साथ शेयर करें और उस इंफॉर्मेशन को मल्टीपल मीडिया प्लेटफॉर्म्स के जरिए लोगों तक पहुंचाएं। सड़क यातायात ते राजमार्ग मंत्रालय ने जम्मू खित्ते दे किश्तवाड़ जिले च त्रै राजमार्ग योजना अपने हत्थै च लैतियां न, जि'नेंगी राष्ट्रीय राजमार्ग ते बुनियादी ढांचा विकास कारपोरेशन लिमिटेड लागू करोग। इस गल्लै दी जानकारी जनरल मैनेजर जीएन सांगा होरें प्रसार भारती दे संवाददाता कन्नै गल्लबात करदे होई दित्ती। उ'नें आखेआ जे प्रतिष्ठित वेलो सिंहपोरा टनल दा कम्म तौले गै शुरू होई जाग, की जे एह् टेंडरिंग पूरी होई चुकी दी ऐ ते कंपनी गी कम्म सौंपी दित्ता गेदा ऐ। उ'नें दस्सेआ। जो कि द्राबशाला से स्टार्ट हो रहे हैं, द्राबशाला हस्ती, हस्ती टू कुड़िया ब्रिज, कुड़िया ब्रिज टू छात्रू। तो ये अप्रॉक्सीमेटली 600, 650 करोड़ के प्रोजेक्ट हैं जो ministry of road transport NHADCL के थ्रू करवा रही है। तो इसके साथ जो रोड वाइडनिंग हो जाएगी, तो इसमें से हम किश्तवाड़ को बाईपास कर रहे हैं इस रोड के थ्रू। तो इसके साथ जो टूरिज्म को भी बहुत बढ़ावा मिलेगा, यहाँ एरिया की बहुत अच्छी डेवलपमेंट होगी। दूसरा जो प्रोजेक्ट हमारा सिंहपुरा वायलू टनल है, इसका प्रोजेक्ट आ रहा है। इसके जब ये प्रोजेक्ट अभी हमारा टेंडर खुल गया है, जब ये काम कंप्लीट हो जाएगा तो ये आगे का रास्ता 53 kilometre. Unique Identification Authority of India ने नागरिकें गी आधार कन्नै जोड़ने गितै मोबाइल नंबर ते ईमेल आईडी दी पुश्टी दी इजाजत देई दित्ती ऐ। अथॉरिटी दा आखना ऐ जे ओह्दी जानकारी च आया ऐ जे किश बसनीकें गी एह् बी पता नेईं ऐ जे उंदा केह्ड़ा नंबर आधार कन्नै लिंक कीता गेदा ऐ। इलैक्ट्रानिक्स ते IT मंत्रालय पासेआ हून एह् सुविधा दित्ते जाने परैंत निवासी सूचना गी आसानी कन्नै चैक करी सकदे न। एह् सुविधा सरकारी वैबसाइट उप्पर वेरीफाई ईमेल ते मोबाइल नंबर फीचर तैह्त जां फिर एम आधार ऐप राहें हासल कीती जाई सकदी ऐ। मुल्खा च राष्ट्रीय व्यापी टीकाकरण मुहिम तैह्त हुनै तोड़ी कोविड दे 220 करोड़ 66 लक्ख कोला बद्ध टीके लाए जाई चुके दे न। जंदे 24 घैंटे दौरान 2459 टीके लाए गे। हुनै तोड़ी कोविड महामारी कारण 5,31,584 लोकें दी मौत होई चुकी दी ऐ। ठीक होने आह्ले मरीजें दी शरह 98.73 फीसद ऐ। पिछले 24 घैंटे दौरान 3720 नमें मामले दर्ज होने कन्नै मुल्खा च सक्रिय मामलें दी कुल गिनतरी 44,175 कोला घटियै 40,177 रेही गेई ऐ। तां गै जम्मू कश्मीर च कल कोविड दे 45 नमें मामले दर्ज कीते गे हे, जिंदे च 33 जम्मू ते 12 कश्मीर थमां हे। जम्मू दे डिवीजनल कमिशनर रमेश कुमार होरें जन शकैतां सुनने ते उ'नेंगी हल करने बारै राजौरी जिला प्रशासन दी तरफा तैयार कीते गेदे नमें मोबाइल ऐप उजाला दी अज्ज शुरुआत कीती। एह् ऐप नागरिकें गी अपनी शकैतें ते समस्याएं गी दर्ज कराने दी सुविधा हासल करांदा ऐ। ऐप शुरू होने कन्नै समारोह दौरान राजौरी दे डिप्टी कमिशनर विकास कुंडल होरें डिवीजनल कमिशनर होरें गी इस ऐप दे बक्ख-बक्ख पहलुएं ते कम्म करने दे तरीके बारै जानकारी दित्ती। कोई बी मनुक्ख अपना टेलीफोन नंबर एह्दे च दाखल करियै अपनी शकैत जां समस्या दर्ज कराई सकदा ऐ। एह् ऐप गूगल प्ले स्टोर परा इंस्टाल कीती जाई सकदी ऐ ते इंस्टाल करने दे बाद शकैतकर्ता इस ऐप च दस्से गेदे व्हाट्सएप नंबर जां फिर ईमेल, ट्विटर जां फेसबुक राहें अपनी शकैत दर्ज करोआई सकदा ऐ। जम्मू दे डिवीजनल कमिशनर एह्दी शुरुआत दौरान एह्दे कम्मकाज दा प्रदर्शन कीता तां जे कम्मकाज दे तरीके ते जन शकैतें गी हल करने दे तरीकाकार दा पता लग्गी सकै। उ'नें इस बारै राजौरी जिला प्रशासन दी सराहना बी कीती ते डिप्टी कमिशनर गी सलाह दित्ती जे ओह् लोकें दी तरफा दर्ज कराई गेदी शकैतें ते उंदे नबेड़े बारै कीती गेदी कार्रवाइयें दा समें पर जायजा लैंदे रौह्न। प्रधानमंत्री कार्यालय च राज्य मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ ऐ जे 2047 दे भारत दा स्वरूप तय करने लेई प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी तरफा शुरू कीते गेदे मिशन कर्मयोगी ने खास तौर उप्पर नागरिक सेवा कर्मियें लेई समर्थ विकास दी प्रक्रिया गी संस्थागत बनाई दित्ता ऐ। इगोट कार्यशाला 2023, जेह्ड़ी कि इक सलाहकारी वर्कशाप ऐ, गी संबोधित करदे होई डाक्टर सिंह होरें आखेआ जे शासन च शासन करने थमां रोल निभाने तोड़ी दा बदलाव प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे नमें भारत दे लक्ष्य गी हासल करने ते आसें मेदें गी पूरा करने लेई बड़ा जरूरी ऐ। उ'नें आखेआ जे एह् पूरा विचार शासन गी नमीं सांस्कृतिक देने दा उद्देश्य रखदा ऐ। मंत्री होरें आखेआ जे मिशन कर्मयोगी विकसित भारत बनने दी बत्त पद्धरी करने, नागरिक सेवाएं दे सुधार लेई प्रधानमंत्री हुंदे विजन लेई प्रतिबद्ध ऐ। मंत्री होरें आखेआ जे मिशन कर्मयोगी लोकें दियें जरूरतें गी पूरा करने लेई प्रशासन गी चुस्त दुरुस्त, जवाबदेही, असरदार ते बेहतर तरीके कन्नै लैस करने लेई बदलाव दी भूमिका निभा करदा ऐ। मंत्री होरें आखेआ जे पिछले किश ब'रें च मिशन कर्मयोगी ने समर्थ विकास कमीशन दी अगुवाई च बड्डियां गैं पुट्टियां न। श्रम ते रोजगार विभाग दे सचिव रोहाना बातुल होरें कल तोप शेरखानिया च रोजगार दे निदेशालय च कैरियर काउंसलिंग सत्र दा उद्घाटन कीता ते विभाग दे कम्मकाज दा जायजा लैता। जम्मू जिले दे बक्ख-बक्ख संस्थानें दे 100 थमां ज्यादा जागतें ते कुड़ियें इस सत्र दा हिस्सा लैता। कैरियर काउंसलिंग सत्र च शामिल दे विद्यार्थियें उंदे भविष्य गितै मुमकिन बक्ख-बक्ख विकल्पें बारै जानकारी दित्ती गेई ते सरकारी मैह्कमे आसेआ चलाई जा करदी स्वरोजगार योजनाएं बारै बी उनेंगी दस्सेआ गेआ। सैक्रेटरी होरें मैह्कमे दे वरिष्ठ अधिकारियें गी सरकारी स्कीमें बारै लोकें च जागरूकता पैदा करने लेई आखेआ। अपने इस दौरे दौरान उनें मुमकिन स्कीम तैह्त लाभार्थियें गी चाबियां बी बंडियां। एह्दे कन्नै गै डोगरी खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ। नमस्कार।